एन एतवा बाबा हिकदन और एन कुँड़ुख़न हिकदन। और कुँड़ुख़ मनर की एंग्है सोच हमेशा कुँड़ुख़र मइय्याँ रहचा। होरमर बअनर आदिवासी और विशेष करके कुँड़ुख़र तीरा काला लगनर और पिछड़ा जाति हिकनर और आर एन्दरा हूँ मल्ला। एंग्है सोच मंजा कि रेमोर क्षेत्र नू, दूर दराज जिला बिच्छा नू, तीन पक्खे ख़ार रई, ओन पक्खे परता ही मझी नू। एन्ने एदा बेद्दकन कि कुँड़ुख़र तम्है तिम, तम्है आलर गे इन्द्रिम नना ओंगनर। और आगे एन सुरु नंजकन, और सुरु ननो बारी एन एकला मल नंजकन, इबड़ा ती जितना भाइयो रहचर, बुजुर्ग आलर, आर संगे बरचर, और उक्कंक मीटिंग नंजकन कि नम्है आलर गे नाम एन्दरा ननोत। और एम सोचकम कि आर गे मंडी चिआ ओंगदत, आर गे किचरी चिआ ओंगदत, आर गे जितना एड़पा ख़क्खरआ ओंगी, इन्द्रिम उपाय नना की, लेकिन जब तक आर गे बुद्धि मल चिओत, होले आर एसन रसानी बरओर और कहीं आगे मल बढ़ओर। आंगेम एम स्कूल ही कल्पना नंजकम और ई डोंगरी नू स्कूल शुरू नंजकम।